तो संगवारी हो, बहुत ज्यादा ही मस्त माहौल हे। तो देख सकते हो, एती बर मस्त दूल्हा मन ह बैठे, अउ एती बर सबो झन दाई, एती बर सबो झन सगा सोदर मन बैठे, अउ ये वाला घर में मस्त बढ़िया शुभ विवाह के साथ बढ़िया एकदम नंगाड़ा मन घलो के मोहरी मन ह बजे, मतलब बने हे। संगवारी हो, देख सकते हो, हमर दूल्हा राजा के जो बढ़िया लगिन वाला जो रसम हे, वो होवत हे अभी। ये तो मउर सोपाए वाला जो रसम हे संगवारी, वो मस्त बढ़िया अभी होने वाला है। तो संगवारी हो, बने रहना ब्लॉग में। संगवारी हो, देख सकते हो, यहाँ पे मस्त बढ़िया हमर मिथिलेश भैया के मउर सोपे के तैयारी चलत हे। हमर दाई मन ह सबो झन मस्त बढ़िया कलश ला लेके, देख सकते हो, मड़वा तरी में भांवर घूमत हे। ओकर बाद बढ़िया आप मन ला बढ़िया अभी मउर सोपे के रसम जो है देखे बर मिली। संगवारी हो, देख सकते हो, मस्त बढ़िया हमर मिथिलेश भैया के दूल्हा राजा के भी मउर सोपे जावत हे। तो संगवारी हो, एती बर हमर दूल्हा राजा हे, ओती बर हमर दुल्ही रानी। अउ देख सकते हो, बीच में काहे पर्दा हे, तो हमर दूल्हा राजा अभी छै गांव चावल छितही का। तो संगवारी हो, देख सकते हो, मस्त बढ़िया हमर मिथिलेश भैया ह चावल छिते जावत हे। चल। अउ ओ डहर ले देख सकते हो, बहुरिया रानी घलोक चावल छितत हे। पर्दा खोल दिया जाए। चल, ऊपर चलो, ऊपर बगल में खड़ा हो। तो संगवारी हो, हमर दूल्हा राजा के कोन संगनी ला, बढ़िया संगनी हे देख, बढ़िया, अउ बढ़िया खुश हे, देख सकते हो कैसे मुस्कुरावत हे। आहा, बढ़िया, ठीक। संगवारी मन कहाथे, संगवारी मन ह एकर मारे हाँस डरही, तो वैसे कुछ बात नहीं, तो हाँसना तो जरूरी हे। काबर हमन आए हन मस्त बढ़िया शादी में, बढ़िया, एक नंबर। तो संगवारी हो, देख सकते हो, अभी बढ़िया दुल्ही दूल्हा राजी बर बढ़िया अभी काहे मड़वा तरी सात गांव घुमाही, ओकर मस्त बढ़िया आप मन ला टिकावन घलोक देखे बर मिली संगवारी, तो बने रहना कामे ब्लॉग में। तो संगवारी हो, हमर देख सकते हो, दुल्हन दूल्हा मस्त बढ़िया मिथिलेश भैया के मड़वा तरी में अभी सात भांवर पूरा हो चुके। अब बैठारे जाथे कहाँ, सिंहासन में मस्त बढ़िया। अभी काबर बैठारे जाथे, काबर के ओकर बर बढ़िया अभी टिकावन के आप मन ला बढ़िया देखे बर मिली का जी ब्लॉग। बढ़िया। तो संगवारी हो, फाइनली देख सकते हो, कहाँ हमर दुल्ही रानी अउ दूल्हा राजा बैठ चुके, कहाँ टिकावन में। तो देख सकते हो, यहाँ पे हमर दूल्हा राजा के पैर हो चुके खाली। काबर? एकर चोरी हो चुके। का चीज हे? जूता हे। का चले गे? काबर के संगवारी हो, हमर साली मन हे, ओमन ले गे हे काला? जूता ला। तो आप मन बढ़िया देखे बर जाही। अभी जो रसम हे, ओला आप मन देखो। अउ देख सकते हो, मामी ह निकलत हे काबर? पचहर दहेज दे बर। तो संगवारी हो, देख सकते हो, यहाँ पे मस्त बढ़िया मामी मामा आ चुके, का चीज बर? पचहर बढ़िया टीके बर। हमर मिथिलेश भैया अउ बहू रानी के मस्त बढ़िया पचहर देवत हे, कोन? मामी मामा हे। अब ले फोटो दे। तो संगवारी हो, मामी मन मस्त बढ़िया टिकावन उकावन टिक डरिस। तो संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो, बढ़िया टिकावन हो चुके चालू। तो बढ़िया टिकावन उकावन कर रहा हम देखते हैं, ठीक है। तो मिलते हैं कब, थोड़ा देर में, जब तक के लिए बाय बाय। संगवारी हो, एती बर मस्त बढ़िया बर दूल्हा राजा के टिकावन उकावन हो चुके और देख सकते हो, सबो सगा सोदर मन पूरा मस्त बढ़िया दाई दीदी भाई बहिनी सबो झन मस्त बढ़िया शादी का बढ़िया एंजॉय करत हवे। देख सकते हो, पूरा भाईचारा मन सबो झन ए बढ़िया, ठीक है, और बढ़िया। संगवारी हो, देख सकते हो, भाई ला गर्मी लगे थे तो हवा खाया जाए बोले थे, ठीक है, कोई बात नहीं। तो ये सब संगवारी मन बैठे बढ़िया। तो चलो ठीक है, और एती बर मस्त बढ़िया टिकावन उकावन हो चुके हैं। तो चलो देखथन काला हमर कुछ कुछ रसम जो है वो चलत है। तो चलो देखथन बढ़िया। तो संगवारी हो, देख सकते हो, दूल्हा राजा बढ़िया दुल्हन रानी के बढ़िया मांग भर जो रसम जैसे वो बढ़िया हो चुके हैं, बोर्ड वाला घलो का देख सकते हो, दूल्हा राजा के कोन संगनी कतेक सुंदर दिखत हे मुड़ी ढकई में। और एती बर मस्त बढ़िया सबो झन दाई बहिनी मन मस्त बढ़िया बैठे हे और देख सकते हो बढ़िया बढ़िया माहौल है। और एती बर सबो संगवारी मन है, एती सबो झन बैठे बैठे। क्या मेरी जान ये है? तो संगवारी हो, अभी मिथिलेश भैया के मस्त देख सकते हो, बहू रानी का भी मुड़ ढकोनी वाला जो रसम है, ओला करना है कौन लेकर हूँ। तो फिर चलो देखते हैं बढ़िया मुड़ ढके वाला जो रसम है, ओला, ठीक है। चाबी दे। भाई बहू ला दे दिया जाए, विषय तो। ओके। बढ़िया बढ़िया एकदम जिंदगी चले तो मोर भाई, बढ़िया बढ़िया दिन चले तो दिनचर्या चले, सदा खुश रहो। ठीक है संगवारी हो, हमार बहुरिया रानी के मस्त बढ़िया मुड़ ढाक चुके, हमारे उनके सब चीज हो चुके। अब संगवारी हो, मस्त बढ़िया विदाई के रसम देखे आपको बढ़िया रहना ब्लॉग में काफी बार। रात भी होथे तो ओकर सेती थोड़ा से काहे आवाज नींद घलोक लगा संगवारी। आप मन देखा तो डेली मोर ब्लॉग में शादी देखे बर मिलत हे। अभी कम से कम 2 हफ्ता हो गए डेली जगह चलत संगवारी, ओकर सेती थोड़ा से आवाज भी हो चुके हे। तो ठीक है, तो अभी हमन मस्त बढ़िया भांवर भी देखे ल मिलही अउ विदाई के रसम भी देखे बर मिलही। तो बने रहना का में ब्लॉग में। तो संगवारी हो, देख सकते हो, सब चीज रसम हो चुके हैं, लेकिन हमर दूल्हा राजा के अभी जूता जो है अभी नहीं मिले। देख सकते हो, बढ़िया भी मिथिलेश राजा का। तो संगवारी हो, देख सकते हो, मस्त बढ़िया हमर मिथिलेश राजा दूल्हा राजा के साली के लेके जाथे बढ़िया दूल्हा राजा बर जूता ला। साली मन ओकर बढ़िया अभी जूता पहिराही। तो चलो देखथन दक्षिणा में क्या क्या मिलथे, कतना देथे, ठीक है। अपन जीजा जी ला जूता पहिरा जाथे, कोन साली जी है। अच्छा जूता बस हमारे नहीं हो सके ना। सीधा, सीधा कर। तो संगवारी देख सकते हो, हमर जूता लुकौने ला जो रसम रहिसे, ओ हो चुके हे पूरा। हमर दूल्हा राजा ला जूता फिर से पहिरा दिया गेले। कोन है? साली मन है। ये तो बढ़िया हो चुके हे पूरा। ये देख सकते हो, और मस्त विदाई के तैयारी चलत, मतलब मौर सोपत हे। और एक बार देख सकते हो, हमर देश भैया है। तो संगवारी हो देख सकते हो, अभी ये देख मस्त बढ़िया मौर सोपा ला जो रसम रहिसे, वो होने वाला है। ओकर बाद संगवारी हो आप मन ला बढ़िया विदाई के देख सकते हो, हमर मिथिलेश भैया के इस तरह के बढ़िया ये देख मौर सोपा ला जो रसम रहिसे, वो हो चुके चालू। तो संगवारी हो देख सकते हो, एती बर मौर जो सोपे वाला जो रसम रहिसे, वो हो चुके पूरा, मतलब अभी रात के बजत हे अभी 1, है ना। अभी विदाई के बाद अभी बाहर में फिर रखबो, ओकर बाद फिर अभी देखथन संगवारी हो, ठीक है। तो हमर मिथिलेश भैया के बढ़िया दूल्हा के साथ दुल्हनिया ला घलोक लेके जाना हे, तो विदाई के रस्म देखे बर मिलही। तो संगवारी हो, एती बर कुछ कुछ जो रस्म हे वो होवत हे। अउ एती बर देख सकत हो, मिथलेश भैया अपन दुल्हनिया ला लेके जावत हे कहाँ, मंदिर में मस्त बढ़िया शायद तक, ठीक है। तो संगवारी हो, देख सकत हो, माता महामाया मंदिर के मस्त बढ़िया दर्शन करत हे, माता रानी के दर्शन करत हे। कोन हे? मिथलेश भैया अउ बहुरिया रानी हे। बढ़िया। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर मिथलेश भैया, हमर बहू रानी के मस्त बढ़िया विदाई हो चुके, तो गाड़ी में बैठा हन, कहाँ चला जाए घर। तो संगवारी हो, विदाई उदाई हो चुके, तो चलथन कहाँ, घर। बाय बाय।